राजनीति दे नांऽ लेइयै, कुसै दे बंदे दा नांऽ लेइयै में कविता निं करदा। में आम कविता करना, इ'यां बेला मेहरबान ऐ, त्रिड्डू पैह्लवान ऐ, जंगलें च शेर निं, गिद्दड़ गै प्रधान ऐ, जिन्ना बड्डा माह्नू ऐ, इन्ना बेईमान ऐ। वोटें दी सियासत ऐ, पेदा घमसान ऐ, अग्गें पिच्छें चिमचे ते कड़छ महान ऐ, इ'नें झोली चुक्कें दा दीन ना ईमान ऐ, लीडरी दी भुक्ख ऐ, दिल बेईमान ऐ, वोट देओ, वोट देओ, वोट भगवान ऐ, तुं'दे घर रौनकां, साढ़े शमशान ऐ, भज्जी दियां शिड़कां ते टुट्टे दा मकान ऐ, आदमी ते सब्भै न, कोई इंसान ऐ, आपूं बिच्चें लड़ना डोगरें दी शान ऐ, आपूं बिच्चें लड़ना डोगरें दी शान। आपूं बिच्चें लड़ना डोगरें दी शान। मुझको शहरों में नहीं, मुझको ढूंढना है तो जम्मू संभाग के गांव-गांव में चले जाओ, मैं मिल जाऊंगा। अब आप कहेंगे कि मैं किसकी बात कर रहा हूँ? मैं बात कर रहा हूँ कविता की, मैं बात कर रहा हूँ कवियों की, मैं बात कर रहा हूँ जम्मू संभाग में जो असीम संभावनाएं हैं, उन तमाम संभावनाओं की बात कर रहा हूँ। मेरे साथ जो शख्स खड़े हैं, किसी तारुफ के मोहताज नहीं हैं। तारुफ के मोहताज इसलिए नहीं हैं क्योंकि शायर वैसे ही बहुत बदनाम होता है। मेरे साथ हैं केवल कुमार केवल, बहुत बेहतरीन व्यंग कविता कहते हैं, यानी जिस सेटायर से मुझे बेइंतहा मोहब्बत है कि आप किसी को कोई बात बताना चाहते हैं, लेकिन आप चाहते हैं कि हंसते-हंसते वो कह भी दूं, जिससे बात भी उस तक पहुंच जाए और उसका दिल भी न पसीजे, उसको तकलीफ़ भी न हो, वो काम केवल कुमार केवल करते हैं। केवल जी, सबसे पहले तो मैं आपका धन्यवाद इस बात के लिए करता हूँ कि आपने गांव नहीं छोड़ा। जी। तो अक्सर ये होता है कि शायर जो है ना, जिसका थोड़ा नाम हो जाए, उसकी कोशिश ये रहती है कि भाई कैपिटल के दाएं-बाएं ही कहीं रहें। लेकिन आप आज भी अपने गांव में हैं और गांव के माहौल में हैं। जी। आपका क्यों नहीं मन किया गांव छोड़ने का? क्या शैह्रें च एह् ठंडी ठंडी हवा तुसेंगी लब्भी सकदी ही? ओह् हवा तुसेंगी एसी बिच लब्भनी ही। एसी आह्ले कमरे च बौंह्दे न, ओह् बी ऐसी हवा निं मिलदी। एह् हरियाली, एह् रुक्ख बूह्टे, ग्राएं दे इ'यां भोले भाले लोक, और मक्कां, कनक, बाजरा, साम धाम तुसेंगी हर चीज लब्भै दी ऐ। ते इसी छोड़ियै की जाना असें शैह्र च? में इक गल्ल होर दिक्खा दा हा कि इत्थै मी सना दा हा कोई कि इत्थुआं कटरे दे बी दर्शन होंदे। जी। कटरे दे प्हाड़े दे बी दर्शन होंदे। ओह् होंदे कि नेईं? में दिक्खा दा, मी कोई ते समझ निं आवा दी केह्ड़े पासै कटरा ऐ। ओह् दिक्खो जी, कटरा, ओह् सामनै लब्भा दा। अच्छा, एह् कटरा ऐ? एह् कटरा ऐ। अच्छा। हां, एह् कटरा ऐ। एह्दे मतलब तुं'दे सवेरे-सवेरे दर्शन होंदे? दर्शन होंदे। तुसें जरूरत कोई निं इत्थुआं टुरियै कटरा पुज्जने दी? इत्थुआं रोज सवेरै, एल्लै थोह्ड़े बदल छाए दे न, उस बजह कन्नै माता दा दरबार निं लब्भा दा, नेईं ते लोक बिल्कुल सामनै लभदा रोज। रोज अस सामनै दिक्खने दरबार। रातीं बड़ी अच्छी जगमग जगमग लाइट जगै दी होंदी ऐ, मतलब बल्ब जगै दे होंदे, बड़ा सोह्ना लगदा। और ग्रां दी जेह्ड़ी आबो हवा तुसेंगी पता ऐ, और शैह्रें च एह् चीजां नेईं लभदियां। की के लोक, हां, एडवांस हैन उत्थै लोक, उत्थै एडवांस हैन लोक, उत्थै स्कूल, कालेज च जां हस्पताल कोल न, लेकिन इत्थै ओह् चीजां थोह्ड़ियां घट्ट न। लेकिन ओह्दे बावजूद अगर दिक्खेआ जा ना, अगर जेह्ड़ी प्रकृति ऐ, जो आदमी प्रकृति कन्नै जुड़े दा होऐ, ओह् उ'नें चीजें दी उसी काफी लोड़ बी निं रौंह्दी, क्योंकि अस प्रकृति कन्नै जुड़े दे लोक आं, अस इसी छोड़ियै जाई निं सकदे। मुझे लेकिन एक चीज़ मैं जो आपके यहाँ देख रहा था, मैंने आपका ये घर देखा, इस घर में आपने लेंटर डाला हुआ है, लोहा लगा है, सरिया लगा है, सब कुछ लगा है। मैं जिस गांव से आता हूँ या जिस गांव का, हालांकि हमारे गांव में भी लोगों ने ये सब कुछ कर लिया है, मुझे ये बताइए, वो जो कोठा होता था, हाँ। ठीक है, वो जो मिट्टी का घर होता था, हाँ। उसमें और इसमें क्या बड़ा अंतर आप देखते हैं? मी डोगरी सनाना, हिंदी करनी ही नहीं। अच्छा, अच्छा। ओह् बड़ा अंतर हा सर, ओह् गर्मियें च जेह्ड़ी एह्दे च तपश निकलदी ऐ, उं'दे च तपश नहीं निकलदी ऐ ही। अच्छा। और दूआ ओह्दे च एह् हा कि ओह् मिट्टी लकड़ी दे बने दे होंदे हे, और इक नैचुरल ब्यूटी होंदी ही। उसी इ'यां बड़े इ'यां लेपी पोचियै बनाए दा होंदा हा। जिसलै गुड्डियां पटोले कड्ढियै ना, ब्याहें कारजें च तुस दिखदे हे, बक्खरी गै रौनक होंदी ही। हून एह् एडवांस होई गेआ। हां, एह्दे कन्नै एह् फायदा कि बरसांती चौंदा निं ऐ, ओह् अदूं चौंदा हा। और केइयें कोठे ढेई पौंदे हे, नुकसान ते होंदा हा, लेकिन हून लोक एडवांस होई गेदे न, हून एह् चीजें दी लोड़ पेई गेदी ऐ। उस बेल्लै सारा परिवार इक होंदा हा, इन्ने लोक एडवांस नेहे हे, और एह् चीजां बी नहीं हियां। अज्ज एह् चीजां न, तां करियै अस बना करने आं, नेईं ते अज्ज बी जिंदे घर कच्चे न, उं'दा तुस दिक्खो जाइयै, मतलब, सर्दियें च गर्म ते गर्मियें च ठंडे। मैं एक चीज़ आपसे और समझना चाहूँगा, जितने बड़े आप शायर हैं और जितना खूबसूरत व्यंग आप करते हैं, बहुत कम लोग मैंने इतना खूबसूरत डोगरी में व्यंग करते हुए देखे। लेकिन मुझे ये बताइए कि जब हम कश्मीर और जम्मू के बीच में मुकाबला करते हैं तो देखते हैं कि कश्मीर के कवि हों, कश्मीर का लिटरेरी फील्ड है या कश्मीर के आर्टिस्ट हैं, हमसे कंपैरेटिवली आप उनका ज़िंदगी जीने का तरीका और बाकी तमाम चीज़ें देखेंगे या इंटरनेशनल लेवल पर उनकी पहचान हमसे कंपैरेटिवली ज़्यादा है। ये सादगी हम जम्मू संभाग के लोगों को मार जाती है या कोई और चीज़ है जिसके चलते वो सब कुछ नहीं हो पाता जो सब कुछ जो है कश्मीर में संभव है? ऐसा निं ऐ कि डोगरे कुसै कोला घट्ट न। डोगरे, अस डोगरे आं, कुसै शा डरदे नेईं, पर बेवजह कुसै कन्नै लड़दे नेईं। लड़दे नेईं। करी मेह्नत मजूरी खन्ने आं अस, करी अस मंगी झोली भरदे नेईं। जो रस्ता नरकै बासै ऐ, अस उस रस्ते पर चलदे नेईं। आखने दा भाव एह् ऐ कि अस सच्चै रस्ते चलने आह्ले लोक आं। कश्मीर और जम्मू च जेह्ड़ा, तुसेंगी दस्सां, जेह्ड़ा फर्क ऐ, ओह् एह् ऐ कि उं'दी जेह्ड़ी संस्कृति, ओह् साढ़ी संस्कृति मिलदी घट्ट ऐ। ठीक ऐ। उं'दी भाशा निं मिलदी, उं'दी वेशभूषा निं मिलदी। और हां, उत्थै एह् ऐ कि प्रकृति ने उं'दे उपहार जेह्ड़ा ज्यादा दित्ते दा, उत्थै सुंदरता जेह्ड़ी ऐ, ओह् थोह्ड़ी जम्मू कोला ज्यादा ऐ। लेकिन अगर दिक्खेआ जा सुंदरता ते इत्थै बी बड़ी ऐ, पर सरकार गी लभदी घट्ट ऐ। जेह्ड़ा उत्थै पर्यटन जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ, और उ'न्नै ज्यादा कम्म कीता और जम्मू च इन्ना नेईं होए दा। ते और खासकर उत्थों दी जेह्ड़ी डल झील ऐ, ऐसी झील साढ़े कोल नेईं ऐ। इस चीज गी अस ओह् ते इत्थै होई निं सकदी, पर साढ़े कोल जे ओह् उं'दे कोल निं ऐ। हां, साढ़े कोल मानसर ऐ, होर झीलां न। लेकिन एह् ऐ कि उत्थों दी संस्कृति अलग ऐ। हून कोई बी बाह्र दा बंदा औंदा ऐ, ओह् पैह्लें उत्थै जंदा। राजनीति च बी इ'यै रेहा अज्ज तक। में तुसेंगी दस्सां कि जेह्ड़ियां पॉलिटिकल पार्टियां न, ओह् कश्मीर गी लेइयै ज्यादा उत्सुक रौंह्दियां न और जम्मू गी घट्ट। अच्छा। हां, और हक दी जेल्लै बारी औंदी, केईं बारी एह्दे बिच बी में, हालांकि राजनीति गल्ल निं करदा, क्योंकि उं'दा अपना फील्ड ऐ, साढ़ा अपना फील्ड ऐ, में कुसै दी गल्ल निं करदा। लेकिन आखने दा भाव एह् ऐ कि कदें ना कदें डोगरे जेह्ड़े न, ओह् अपने रस्ते चलने आह्ले न। ओह् इ'यां ज्यादा शार्टकट निं मारदे। शॉर्टकट नहीं मारते। हाँ, हाँ। मैं एक और चीज़ आपसे जानना चाहूँगा, जैसे आपने कहा कि डोगरे ज़्यादा शॉर्टकट नहीं मारते। आपके गांव में है, बहुत खूबसूरत गांव है आपका, और नीचे तालाब, बेइंतहा खूबसूरत तालाब है। जी। ठीक है, और ऐतिहासिक 800 साल पुराना तालाब है, 800 साल बहुत लंबा वक्त होता है। तो लेकिन किसी को नहीं पता जम्मू शहर में कि 800 साल पुराना तालाब फलानी जगह है। किसी को नहीं पता हो कि अगर कोई हिमाचल से आ रहा है, कोई पंजाब से आ रहा है कि भाई इतना प्राचीन और इतना ज़बरदस्त तालाब फलानी जगह पे, किसी को नहीं पता। ये थोड़ा मन में दुख होता है कि यार हमारे गांव में ये सब चीज़ें हैं, लोगों को नहीं पता। तुसें छड़ा बड़ूई ग्रां गै दिक्खेआ ना, तुस एह्दे कोला कोई 3 किलोमीटर अग्गें चली जाओ ना, तुसेंगी ऐसियां ऐसियां जगह मिलङन, इ'यां मतलब इद्धर बी पर्वत ऐ, इद्धर बी पर्वत, बिच सड़क बनी दी ऐ, और उत्थै खूह् न, खूहै च लोक पानी पिया दे न। प्राकृतिक सौंदर्य बहुत ऐ। हां, एह् ऐ कि डेवलप जेह्ड़ा ज्यादा नेईं होई सकेआ, लेकिन प्रकृति जेह्ड़ी ऐ उत्थै ओह्दा ओह् ऐ, सौंदर्य ऐ। अंत में आपसे एक चीज़ जानना चाहूँगा कि आप जब ये सटायर करते हैं तो कभी मन नहीं करता कि सटायर इन राजनेताओं पर भी किया जाए, इन पॉलिटिशियंस पर भी किया जाए, इन सरकारों पर भी किया जाए, जिन सरकारों को सब कुछ दिखा लेकिन जम्मू में बहुत कुछ है, वो बहुत कम दिखा? में तुसें दस्सां कि पुन्नेआ दी रात काली मस्सेआ निं बनी जा। पुन्नेआ दी रात काली मस्सेआ निं बनी जा, इस्सै करी लाड़ी दा में झुंड निं गुहाड़दा। आखने दा भाव ऐ कि में सच्ची गल्ल निं करदा, ऐसा निं ऐ कि ओह् जेह्ड़ी पुन्नेआ दी रात काली होई जा। ठीक। हां, ऐ मेरे घरै आह्ला खोह् बड़ी चंदरी, हर बेल्लै रौंह्दा ऐ मिगी गै लताड़दा। पग्गें गी सलामां, माड़े धूड़ें गी कु'न पुछदा? पग्गें गी सलामां, माड़े धूड़ें गी कु'न पुछदा? रूह् रोसा कैसा कैह्दा, एह् जमाना गै कमाल दा। गुड्डी ही शमान जदूं तुनके से बजदी, टुट्टी गेइयां डोरां, हून कोई निं कुआलदा। घर बार छोड़ी केवल साधु बनी गेदा हून, चेलियें गी रातीं दिनें चेलें गी बला'रदा। और एह् आखा दे तुस कि एह् डोगरें दा अपना खान पीन ऐ, अपनी पहचान ऐ, अपनी संस्कृति ऐ, और कश्मीर दी अपनी ऐ, ओह् अपनी प्रकृति ऐ। और ऐसी गल्ल निं ऐ कि कश्मीर ते जम्मू बक्खरे थोड़े न, इक्कै स्टेट ही, लद्दाख बी साढ़े कन्नै। एह् बक्खरी गल्ल ऐ कि एह् साढ़े जेह्ड़े त्रै प्रांत बने बक्खरे बक्खरे, इं'दा आपूं बिच्चें जेह्ड़ा वेशभूषा नेईं मिली सके। और तुस अगर पंजाब जाओ, हिमाचल जाओ, उत्तर प्रदेश जाओ, ते उत्थुआं दा सब किश, भाशा इक ऐ, उं'दा लोकें दा खान पीन इक ऐ। साढ़े जम्मू कश्मीर बिच इ'यै ते ऐ, तुसेंगी पता 13 भाशां न जम्मू च, हर क्षेत्र दी भाशा बक्खरी। अगर तुस इत्थुआं दा डोडा किश्तवाड़ जाओ, उं'दी भाशा बक्खरी। भाशा अलग ऐ। डोडे च दिक्खो तुस, भद्रवाही अलग ऐ, किश्तवाड़ी अलग ऐ, ते कन्नै गी रामबन आह्ले पासै जेह्ड़े लोक बोली बोलदे, ओह् बिल्कुल अलग ऐ। हां। बाकी में कुसै दे राजनीति दे नांऽ लेइयै, कुसै दे बंदे दा नांऽ लेइयै में कविता निं करदा। में आम कविता करना, इ'यां बेला मेहरबान ऐ, त्रिड्डू पैह्लवान ऐ, जंगलें च शेर निं, गिद्दड़ गै प्रधान ऐ, जिन्ना बड्डा माह्नू ऐ, इन्ना बेईमान ऐ, बाह्रा दा देवता, अंदरा शतान ऐ, जेह्ड़ा झोली चुक्कै, उ'ऐ बुद्धिमान ऐ, खज्जल खुआर ऐ, जेह्ड़ा ज्ञानवान ऐ, चुच्चड़ें दी चढ़ी दी गुड्डी असमान ऐ, वोटें दी सियासत ऐ, पेदा घमसान ऐ, अग्गें पिच्छें चिमचे ते कड़छ महान ऐ, इ'नें झोली चुक्कें दा दीन ना ईमान ऐ, लीडरी दी भुक्ख ऐ, दिल बेईमान ऐ, वोट देओ, वोट देओ, वोट भगवान ऐ, तुं'दे घर रौनकां, साढ़े शमशान ऐ, भज्जी दियां शिड़कां ते टुट्टे दा मकान ऐ, आदमी ते सब्भै न, कोई इंसान ऐ। आपूं बिच्चें लड़ना डोगरें दी शान ऐ, आपूं बिच्चें लड़ना डोगरें दी शान। आपूं बिच्चें लड़ना डोगरें दी शान ऐ। बहुत बहुत शुक्रिया। सादगी, सादगी जम्मू संभाग के लोगों का गहना है। केवल कुमार केवल, मैं जब मिलने आया तो घर के अंदर जब गया तो घर देखकर और केवल कुमार केवल से मुलाकात करके इस बात पर मान और सम्मान हुआ कि जिस सादगी की बात मैं करता हूँ और जो मैं कहता हूँ कि सादगी डुग्गर प्रदेश के लोगों का गहना है, वो सादगी केवल कुमार केवल में भी दिखती है। मगर एक असाधारण बात जो उनके अंदर है, वो ये है कि वो जिस तरीके से डोगरी में व्यंग कहते हैं, उस व्यंग का कोई मुकाबला नहीं। स्ट्रेट लाइन के ज़रिए कोशिश है कि वो तमाम कलाकार, वो तमाम साहित्यकार, वो तमाम लोग जिन्हें अल्लाह ने, भगवान ने, वाहेगुरु ने कोई भी काबिलियत बख्शी है, उन लोगों को आप तक पहुंचाना, उन चेहरों को आप तक पहुंचाना, ताकि आप उनका प्रोत्साहन करें। किसी ने कहा था कि एक कलाकार के लिए ये कोई कमाल नहीं कि एक बहुत बड़े स्टेज पे वो बैठा है, हज़ारों लोग नीचे बैठे हैं। एक कलाकार के लिए काफ़ी है कि एक प्रशंसक हो, लेकिन वो प्रशंसा यहाँ अंदर से कर रहा हो और कह रहा हो कि आप कमाल का कहते हैं, ये कलाकार के लिए काफ़ी होता है। कलाकार को किसी बड़े स्टेज की ज़रूरत नहीं, कलाकार को दो लफ्ज़ों की ज़रूरत होती है जो दिल से निकले। उम्मीद और तवक्को है कि नई सीरीज़ जो सुरेंद्र सागर के साथ स्ट्रेट लाइन ने शुरू की, आपको पसंद आएगी। आप सुरेंद्र सागर के साथ उनके मोबाइल नंबर पर कांटेक्ट करें, मिलें, अपना जो भी आप लिखते हैं, अपनी लिखाई को, अपनी उस कला को जम्मू संभाग नहीं बल्कि दुनिया के कोने-कोने में पहुंचाएं। बहुत-बहुत शुक्रिया हमारे साथ जुड़ने के लिए।